मिलगार दोस्तों, आगा ज़फ़र अॼु 23 अप्रैल 2022 23 अप्रैल किताबनि जो आलमी ॾींहुं आहे। किताब जी अहमियत, किताब जी ज़रूरत, किताब जी अफ़ादियत, किताब जी मुआशरे जे अख़लाक़ी क़दरनि, अख़लाक़ियात ऐं ज़िंदगी जे हर सलूक में, ज़िंदगी जे हर मैदान में उन जी अहमियत ते थोड़ी मुख़्तसर तरह रोशनी विझंदासीं। ॻाल्हायल लफ़्ज़ हवा में तहलील थी वेंदा आहिनि, जीअं कि गुलाबनि जी ख़ुशबू उथंदी आहे, वणंदी आहे ऐं पोइ हमेशह जे लाइ इन फ़िज़ाउनि में गुम थी वेंदी आहे। ईअं ॻाल्हियूं, कयल ॻाल्हियूं, ॻाल्हायल ॻाल्हियूं ॾाढियूं सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं कननि खे वणंदियूं आहिनि, दिलुनि ते असरु कंदियूं आहिनि, ज़हननि ते कॾहिं कॾहिं नक्श थी वेंदियूं आहिनि, पर घणे क़दुरु उहे ॻाल्हियूं यादि न आहिनि रहंदियूं। उहे ॻाल्हियूं थोरे वक़्त में ख़ुशबू वांगुरु हवाउनि में तहलील थी वेंदियूं आहिनि ऐं मरी वेंदियूं आहिनि। पर लफ़्ज़ जेको लिखिजे थो उहो अमर थियो वञे, उनखे हयाती मिले थी, उनखे ज़िंदगी मिले थी, कंहिंखे थोरी, कंहिंखे घणी। लफ़्ज़ जॾहिं जुड़नि था, जुमिला थियनि था, जुमिलनि मां पैराग्राफ ठहनि था, वर्क ठहनि था, किताब जुड़नि था। किताब जंहिं इंसान खे अज़ल खां हिकिड़ी राह पे ॾसी आहे, मज़हब जिन इंसाननि जा अख़लाक़ियात ठाहिया, जिन इंसाननि खे जीअण सेखारियो, जिन इंसान खे मुख़्तलिफ़ जहतूं ॾिनियूं, उहे सभु जेकॾहिं किताबी सूरत में न हुजनि हा त न उहे मज़हब रही सघनि हा, न उन्हनि जूं असांखे ॾसियल जेके राहूं आहिनि न उहे रही सघनि हा, ऐं न वरी इंसान में वाधारो अचे हा, सुधारो अचे हा, या उन्हनि जे ख़्यालनि में का वुक़त अचे हा, का वुसत अचे हा। किताब, दुनिया जा क़दीम तरीन किताब जेके हेसि ताईं असां ताईं पहुता आहिनि मुख़्तलिफ़ फील्डुनि में, भली उहे यूनानी ॾाहप जा किताब हुजनि या उहे ज़ंदअविस्ता जेको क़दीम तरीन पारसी मज़हब आहे उन जा किताब हुजनि, या उहे किताब छो न भली उहे सनातन मज़हब जा किताब हुजनि, छो न भली उहे वेद हुजनि जेके सिंधु नदी जे किनारे ते अॼु खां 2000 साल अॻे वेही लिखिया विया, शंकराचार्य जिन जी शुरूआति कई, या उहे पुराण हुजनि, या उहे आफ़ाक़ी किताब हुजनि जिन खे असीं आफ़ाक़ी मज़हब सॾियूं था। ऐं कॾहिं उहे किताब पथरनि ते उकिरिया जॾहिं हज़रत मूसा इहा दावा कई त ख़ुदा सां हम कलाम आहे, ऐं हुन ख़ुदा खे दरख़्वास्त कई त मूंखे लिखत में कुझु ॾे, ऐं पथर जे स्लेटुनि ते 10 हुकुम जेके हुनखे 10 कमांडमेंट्स मूसा अलैहिस्सलाम खे। दुनिया जे क़दीम तरीन किताबनि मां हिकिड़ो किताब तौरेत बि आहे। उन खां पोइ जा किताब मुस्लमाननि जो, इस्लाम जो मुक़दस तरीन किताब क़ुरान मजीद, ऐं पोइ जेके अहलुल इल्म जा जेके किताब आहिनि जेके असां ताईं पहुता, जिन लिखतुनि में असांखे सम्झायो, सेखारियो, पोइ उहे जदीद साइंस जा छो न हुजनि, उहे जेका उहे फिज़िक्स जा किताब छो न हुजनि, उहे केमिस्ट्री जा किताब छो न हुजनि, उहे असांजे फ़लसफ़े जा किताब छो न हुजनि, उहे खणी अरस्तू जो मेटाफिज़िक्स छो न हुजे, उहे खणी ड्रामे जा किताब छो न हुजनि, उहे इल्म मौसीक़ी जा किताब छो न हुजनि। जेसिताईं जेका शइ लिखत में नथी रहे उहा महफ़ूज़ नथी रहे, ऐं जेका शइ लिखत में आहे उन में घणो करे इंसान हिकिड़ी ॼाणी वाणी हिकिड़ी कोशिशि कई आहे पई सदाईं खां त उहा अख़लाक़ जे दायरे जे अंदरि हुजे। तमामु घटि किताब इंसान खे अख़लाक़ियात खां ॿाहिरि
कढण जे लाइ मिलंदा या अहिड़े क़िस्म जी का तालीम हुन में ॾींदा हुजनि। जिथां बि किताबु दुनिया जो कहिड़ो बि किताबु जेकॾहिं खणिबो हुन में ॿ ॻाल्हियूं हूंदियूं, हीअ कजे हीअ न कजे, हीअं करणु खपे हीअं न करणु खपे, ऐं उन ते जेको अमल कजे थो, हीअं कजे हीअं न कजे, उन मां जेको बहितर सम्झी उन ते कजे थो, उन मां का न का बहितरी का न का भलाई पैदा थिए थी। सो अॼु जे दौर में बि हीअ जेका जदीद मीडिया आहे, हीअ जेको इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, हीअ जेका सोशल मीडिया आहे, इन मीडिया बज़ाहिर किताब जी अहमियत खे घटाए छॾियो आहे। इन मीडिया बज़ाहिर भली किताब जी अहमियत खे घटाए छॾियो हुजे, पर हक़ीक़त में आउं ॾिसां थो त इन खे हिन मीडिया या हिन मीडियम जेको सोशल मीडिया असीं चऊं था, इन मीडियम ते बि असीं जेकॾहिं ॾिसूं था त दुनिया जा कई किताब, लखें किताब उन ते ट्रांसक्रिप्ट थिया आहिनि, उन ते हमेशह जे लाइ अमर थी विया आहिनि। त किताब खे अमरता आहे, किताब जेको पढ़ंदो उनखे अमरता आहे, किताब ज़िंदगी जो फ़लसफ़ो सम्झाए थो, ऐं फ़लसफ़ो इहो सम्झाए थो त असां सभिनी खे पढ़णु घुरिजे, असां सभिनी खे लिखणु घुरिजे, छो त लिखियलु ॻाल्हि हमेशह रहिजी वेंदी ऐं चयल ॻाल्हि हवाउनि में तहलील थी वेंदी, भली हुन में केतिरी बि ख़ुशबू छो न हुजे। तव्हांजो